जय जगन्नाथ। हरि बोला, हरि हरि बोला, हरि हरि बोला, हरि हरि बोला, संसार न गुणार्नवस्य भाग्यवस्थ देवो वस्ताभितः प्रार्थयातो श्रेष्ठतमा कर्माणि आप्यायत् भवघन्या इन्द्राय भागं प्रजावतीर्नामीव यक्षमाः भावस्तेन ईशात बौहिः यजमानस्य पतधारं वस्त्रधारं हे वस्त्वा सवेता पोनातो वसुजायस्यामि तच्छा हरि बोला, हरि हरि बोला, हरि हरि बोला। जताम्मा एतामहामन्योतात् सत्यमुपैमि नकते कसमै त्वायो नकते तस्मै त्वायो नक्ति करभाणे भाम्बे साय भाम प्रतिष्ठको रचियो प्रतिष्ठा अरातायो निष्ठपतको रचियो निष्ठपता अरातयः धोर्वातं योऽस्तान्धोर्वाति धोर्वं तं जम्बयं धोर्वामः शेषसनीता मं बह्नीता मं पपरीता मञ्जुष्टाता मन्दे बहु यस्ति न पूर्णे हरे